सब मन के जोहार। मैं सुशील लकड़ा रौरे मन का स्वागत करतो रौरे मन कर सादरी यूट्यूब चैनल जोहार अंडमान में। रौरे मन लगिन मैं बीच कर वीडियो बनाऊन, समुद्र का वीडियो बनाऊन, तो आज आ हो मैं जंगल और जंगल कर हमार नदी नाला झरिया कर वीडियो बना के। तो चला देखो हमें आज अंडमान कर नदी नाला झरिया कर वीडियो की। तो कैमरा के सामने कर लो और देखा। अगर चैनल में नवा हा तो सब्सक्राइब कर दो और बेल आइकन के दबा दो। तो वीडियो की स्टार्ट करो, कैमरा के सामने कर देते हैं। देखा, कितना सुंदर पानी दिसत है, एकदम निरंग और बहुत सुंदर दिसत है। और हमें जो लोकेशन जाए वाला है, जो पहुँचे कर समय लगे 20 से 25 मिनट और हमें के इ नदी और इ जंगल के दियो के क्रॉस करके हमके जाए को है। इ रौरे कर नॉलेज लगे बता दो, इस जंगल में जंगली जानवर न खाए। ये है के पिपोक गाछ, बहुत बड़का, बहुत विशाल बड़का लिया है। ये हमारे डहर में दिखला तुम कल चल रहे मन, लेकिन दिखा दो कितना बड़का गाछ है, बहुत विशाल है। देखा, जंगल एकदम हरियाली भरा, एकदम हरा भरा। जैसे मैं बता लो कि ये इतना घना जंगल है, लेकिन एकर में जंगली जानवर न खाए, खाली हिरन और सुअर खाली है इस जंगल में और सांप मना है और दूसरा जंतु तो न खाए। ये जो देखो था, ये एक ठो लारंग है के बेल है के, जो एक किनार से दूसरा किनार तक इतना लंबा पार हो जाए गाछ में के। पानी देखा तो एकदम निरंग दिखे थे। ये झरिया में चिंगरी मिल जाए और मछली मन मिल जाए, काला जिया मन सब मिले। हमें कभी कभी ये मछली मन और काला जिया मन धारे कावे। तो देखा, यही लोकेशन है जहाँ पे हमें पिकनिक मना के आवत रही छोट बेरा। मुझे याद नहीं है, लेकिन हो ही जाए गेलक हो एक 20-25 साल हो गए हो। तब हम यहाँ पिकनिक मना के आवत रही और ये झरिया में चिंगरी मन के धर के मुँह भुरट के और मछली मन के भुरट भुरट के खाए के मुँह के है पानी में नहाए के एंजॉय कर करके हमें जात रही यह छोटका छोटका वाटरफॉल्स में। आजकल तो समुद्र बीच में जाए पिकनिक मना के, लेकिन छोड़ दे रहा हमें यह पिकनिक मना के आवत रही। लोकेशन के देखना, बहुत प्यारा लोकेशन है, एंजॉय करे वाला लोकेशन है। कमेंट करके बताना कैसा लगा। ठीक है, कमेंट करके बताना रौरे मन किसी जगह में पिकनिक जाए, क्योंकि हमने तो किसी जंगल में, झरिया में और बीचेस में हमें पिकनिक मना रहे। तो वीडियो बेस्ट लगलक तो एक लाइक कर देबा, शेयर कर देबा और कमेंट कर देबा। तो इसने ही नया नया वीडियो का संगे और मन से फिर से भेंट हुई। तब तक के लिए धन्यवाद, जोहार।